एक बार फिर न्यूज़ 36 खबर के असर होए हे। न्यूज़ 36 म खबर दिखाए जाए के बाद प्रशासन उपेक्षित महिला के तरफ संज्ञान लेत हुए ओला सखी सेंटर म आसरा देवाए हे। एकर संगे संग अब ओकर मनोरोग चिकित्सालय सूरजपुर म इलाज घलोक कराए जाही। आप मन ल बता दिन कि 8 जून के स्ट्रीट लाइट के नीचे सड़क तीर गुजारा करे वाला महिला के स्थिति के खबर जब न्यूज़ 36 ह प्रमुखता ले दिखाइस, त कलेक्टर ह ओला सखी सेंटर म भेजे के व्यवस्था करिस। दरअसल सूरजपुर के वार्ड क्रमांक 7 निवासी गुजरहीन देवांगन परिवार अउ समाज ले अलग होके खानाबदोश जीवन जिए लगे रहिस। ए खबर ला संज्ञान म लेत हुए कलेक्टर दीपक सोनी ह महिला एवं बाल विकास विभाग ला ओकर सुध लेहे के निर्देश देइस। एकर बाद महिला के बेटा कैलाश देवांगन ला बुलाए गइस, जेकर बाद ए बात के पता चलिस कि महिला मनोरोग ले घलो पीड़ित हे। महिला एवं बाल विकास विभाग ए खबर ला बहुत गंभीरता से लेत हुए ओकर इलाज बर बिलासपुर के सेंदरी म स्थित मनोरोग चिकित्सालय म भेजे के व्यवस्था करत हे। स्ट्रीट लाइट के नीचे रहने को मजबूर थी, सड़क किनारे। किस तरह से न्यूज़ 36 का धन्यवाद करेंगी आप? मैं बता नहीं सकती सर कि मेरे कितने भारी सहयोग किए हैं और कितने अच्छे काम किए हैं। मैं जहाँ मेरे को बुलवाएंगे, वहाँ उनका धन्यवाद करती हूँ। कलेक्टर साहब का भी धन्यवाद करती हूँ कि महिला को देख के, जानकारी लेके और उनको सुरक्षित जगह। न्यूज़ 36 का। उनका आभारी हूँ और मैं उनको बहुत बहुत धन्यवाद करती हूँ।